बोलिए राय दामोदर भगवान की जय। अथ कार्तिक महात्म्य। ओम शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मविधये वसिष्ठाय नमो नमः। वैकुण्ठे च प्रयागे च तथा बदरिकाश्रमे इदं विष्णो विचक्रमे क्रोधदनमीदधे पदम्। तव प्रसादात् पापं मे दामोदर विनश्यतु। नित्ये नैमित्तिके कृष्ण कार्तिके पापनाशनम्। चतुर्दशाध्याय। नारद उवाच शुणो हे पृथु महारथा एथु अंतरे जाहा कथा। से जलंधर नामे वीर शिव संगते युद्धधार। दिन को दिन युद्ध बलि हर असुर रण कली। एमंते सिंधु राजा सुत युद्धे देखिले विपरीत। समर सुख पाई रणे नृत्य करन्ते क्षणे क्षणे। ता देखि सागर तनय मनरे उपजिला भय। विचार कला हृद मध्ये एहाकु के जिणिब युद्धे। शत्रु को भय नाही किछि समरे नृत्य करुअछि। एणे अजय शूल पाणी माया न कले मोहे जिणी। एते विचारी दैत्य राय मायारे रचिला उपाय। समर छाड़ी बेगे गला घड़ीके बाहुड़ी ओइला। पार्वती रूप प्राय करी रथे बसाई एक नारी। प्रवेश हेला आसी रणे देखंती सर्व शिव गणे। रथे बसाई दिव्य नारी बांधिछि पाद पाणी धरी। शंभुनि शंभुबेनी भाई तांक गोचरे देला नेई। से महाजुवती की धरी कोपे चापुड़े मुखे मारी। भर्छना करी दियंती गाली विकले कांदुअछि बाली। मर्त्य को कीड़ प्राय बाणी बोलोई रख शूल पाणी। हे रुद्र गण गणपति तुम्भे देखंते एणे शास्ति। हे मोर पुत्र ऋतु मुख तू देखु अछु एते दुख। नंदी भृंगीरे महाकाल धिकत हेउ तुम्भ बल। आंभंकु धरी आनी रागे दंड देउछि तुम्भ आगे। एहा जे अर्जिथिली मुहि ईश्वर प्रायपति पाई। हे प्रभु त्रैलोक्यर नाहा के मन्ते सहुअछ ताहा। असुर गंजुअछि मते तुम्भे जेई छकिनी मन्ते। पारिले मते रक्षा कर नहिले रणु अपसर। एमंत बोली कांदी कांदी ईश्वर बल वीर्य निंदी। शुणी सकल शिवगण तरस्त हेले जणे जण। के शस्त्र न पारंती धरी असुर छिद्र पांच मारी। शिव जे सत अपमाने बहुत दुख जात मने। निज धैर्य निंदा करी अधोबदने त्रिपुरारी। बोलंती धरणी की चाहे कि कर्म कला आनिबिहि। एड़े विवाद जेउ अर्थे से तो पड़िला शत्रु हाते। किंपा होइला एड़े कर्म सत जे चारि जुगे धर्म। असुर कले केउ तप पार्वती अंगे नाही पाप। तेबे पार्वती हेउ पारी से ताकु दंडुअछि धरी। से शुंभ निशुंभ राक्षसे मरंतु गौरी सकाशे। एमंत बोली शाप देई पुणी चिंतिले उमा साई। ए सर्व मिथ्या हेब परा। जे अग्नि कांति उग्रतारा। तांकु छुईबे काहि दैत्य। एमंत बोली कले नृत्य। ता देखी दैत्य जलंधर
ବିନ୍ଧିଲା କୋଟି କୋଟି ସର ବରଷା କାଳେ ଯେହ୍ନେ ଜଳ ବୃଷ୍ଟି କରନ୍ତି ମେଘମାଳ ସେହି ପ୍ରକାରେ ସିନ୍ଧୁ ସୁତ ବାଣ ବିନ୍ଧିଲା ଅପ୍ରମିତ ଈଶ୍ୱର ଅଙ୍ଗେ ବାଣ ପଡ଼ି ଯେ ଶୋନେ ପର୍ବତକୁ ହୁଡ଼ି ସରେ ଶରୀର ହେଲା ଗୋପ୍ୟତା ଦେଖି ଶିବ କଲେ କୋପ ରୁଦ୍ର ସହିତେ ଶୂଳ ପାଣି ଜ୍ୟୋତି ଯୁଗାନ୍ତ ଅଗ୍ନି ଜାଣି ନିର୍ଭୟେ ବିଜେ କଲେ ଯୁଦ୍ଧେ ଯେହ୍ନେ ମନ୍ଦର ସିନ୍ଧୁ ମଧ୍ୟେ ସେହି ପ୍ରକାରେ ଅନ୍ଧକାରୀ ରିପୁ ମନ୍ଥନ ଶୂଳ ଧରି ମାରନ୍ତି ଅସୁର ସୈନ୍ୟ ଯେହ୍ନେ ବୋତାସେ ରମ୍ଭାବନ ଲୋଟି ପଡ଼ନ୍ତି ଭୂମି ଗତେ ଯେହ୍ନେ ଈଶ୍ୱର ଶୂଳ ଘାତେ ପଡ଼ିଲେ ଅନେକ ଅସୁର ତା ଦେଖି କୋପେ ଜଳନ୍ଧର ବିନ୍ଧଇ ଅସଂଖ୍ୟ ବାଣ ଅଗ୍ନି କୁଢ଼କୁ ଯେହ୍ନେ ତୃଣ ଅସୁର ସହ ସେହି ରୂପେ ଦଗ୍ଧ ହୋଇଲେ ରୁଦ୍ର ତାପେ ମହାବୃକ୍ଷର ଆତ ଜାତେ ଦୈତ୍ୟ ପଡ଼ନ୍ତି ମହାଘାତେ ଅସ୍ଥି ମାଉଁସ ମିଶି ଦଳି ରୁଦ୍ର ତେଜରେ ଯାନ୍ତି ଜଳି ତା ଦେଖି ନିଶାଚର ଥାଟ ପଳାନ୍ତି ନଦୀ ସହି ବାଟ ଗରିଷ୍ଠ ଦୈତ୍ୟମାନେ ଥିଲେ ରାଜାଙ୍କୁ ଛାଡ଼ି ପଳାଇଲେ ସୈନ୍ୟ ଅଭାବେ ଜଳନ୍ଧର କ୍ଷତ୍ରିୟ ରାଣ ମହାବୀର ମରଣେ ଉପେକ୍ଷିଲା ଶଙ୍କା ତାର ବିରୋଧ ରଣ ରଙ୍କା ପରିଘ ଘେନି ପରଚଣ୍ଡେ ପିଟିଲା ରୁଦ୍ର ରଥେ ଖଣ୍ଡେ ଧ୍ୱନି ଶୁଭିଲା ଘଡ଼ ଘଡ଼ି ବୃଷଭ ମୂର୍ଚ୍ଛା ଯାଇ ପଡ଼ି ବାହନ ଅଭାବୀଶ୍ୱର ହେଲେ ଅତ୍ୟନ୍ତ କ୍ରୋଧ ଭର ବିଷ୍ଣୁ ଆୟୁଧେ ସୁଦର୍ଶନ করে ধরিলে ত্রিলোচন বিশ্বমূরতি যে প্রকাশী কাল পুরুষ প্রিয় দিশি স্বভাবে অনন্ত পুরুষ অস্ত্র সংহারী বিশ্ববাস তার শ্রী করে বিষ্ণু বাণ বিশেষ দেবঙ্ক কিরণ সে চক্রদণ্ড করে কাটি তেজ ব্রহ্মাণ্ড খণ্ড ঘটি দৈত্য নাশনে দেবকাশী চক্রকু পেশিলে আকর্ষি শবদ কলা দশ দিশে কম্পিলা ধরণী আকাশে প্রখর জ্যোতি তার দেখি দৈত্য বুঝিলে বেনি আখি চক্র পড়িলা বক্ষস্থলে যেহ্নে চড়ক গিরিমালে তেহ্নে শবদ পরচণ্ড ছিড়িলা জলন্ধর মুণ্ড শিরে শরীর একা বেড়ে তলি পড়িলা রথ তলে ধ্বনি শুভিলা তিনি পুরে চক্র মেলিলা হর করে অসুর মুণ্ড তলে পড়ি ওষ্ঠে অଳପ দন্ত ভিড়ি নয়নে চাহিলা তো রাতি দেখিলা শিব রূপ গতি তার শরীর জ্যোতির্লিঙ্গে পশিলা যাই রুদ্র অঙ্গে সে তার নারী বৃন্দাবতী অগ্নিরে ঝাসিছিলা সতী তা আত্মা অন্তরিক্ষে থিলা গৌরী অঙ্গে সম্ভাইলা দেখন্তি সর্বদেবতায়ে শূন্যে শুভিলা জয়ে জয়ে ব্রহ্মা সহিতে সুরমুনি বিশেষ পূজা বিধি ঘেনি আসি মিলিলে শিব পাশে জয় মঙ্গল নাদ ঘোষে বিবিধ উপহার দ্রব্য শিবঙ্কু সমর্পিলে সর্ব স্নান করাই গঙ্গা নীরে অঙ্গ মন্ডিলে অলঙ্কারে পুষ্প চন্দন গন্ধ ধূপ পঞ্চ আরতি হোম দীপ কপিলা শিরে অর্ঘ্য দেই শিবঙ্কু সন্তোষ করাই স্তুতি করন্তি দেবলোক বলন্তি নম ত্র্যম্বক নম ঈশ্বর নম শিব তু দেব দেব মহাদেব সর্বদেবঙ্ক শিরোমণি নমো শঙ্কর শূলপাণি তু দেব আদি মহেশ্বর বৃষভ ধ্বজে বিশ্বেশ্বর অখিল ব্রহ্মাণ্ডর প্রতি তোতে চিন্তন্তি সিদ্ধি জ্যোতি নমস্তে দেব পশুপতি তু দেব একা বিশ্বমূর্তি তোর চরণে যোগী জনে শঙ্কা উপেক্ষী ঘোর বনে আনন্দে কাল কামনাসী জন্ম মরণ দুঃখ ধ্বংসী সে ভস্ম রেণু অঙ্গ মাখি আত্মাকু করু থান্তি সুখী এণে তো বিভূতি সম্পদ জ্ঞানী জ্ঞানর প্রমাদ অজ্ঞানী জনଙ୍କୁ তো ভাব কেবে
ଏବେ ନୁହଁ ସୁଲଭ ପାଷାଣରେ ତୋର ମାର୍ଗ ଭୁଲି ସଂସାରେ ମୋର ଥାନ୍ତି ଝୋରି ତାର ବିଭୂତି ଘେନି ଭ୍ରାନ୍ତି ସିନ୍ଧୁକ ପ୍ରାୟ ନାଶ ଯାନ୍ତି ଏ ଦୈତ୍ୟ ସାଗର ତନୟ ଆମ୍ଭଙ୍କୁ କାଳ ଦଣ୍ଡ ପ୍ରାୟ ଦେବଙ୍କୁ ଦେଲା ଯେତେ ଦୁଃଖ ତୋତେ ନ ଚିହ୍ନି ମହାମୂର୍ଖ ତୋର ଶ୍ରୀକରେ ପ୍ରାଣ ଦେଲା ତେଣୁ ଜଗତ ଦୁଃଖ ଗଲା ତୁ ଦେବ ଦେବ ଦୁର୍ଗାପତି ଖଣ୍ଡିଲୁ ଦେବଙ୍କ ବିପତ୍ତି ଏଣୁ ହୋଇଲୁ ଆମେ ସୁଖୀ କେ ପାରେ ତୋ ମହିମା ଲେଖି କେବଳ ଶିବ ନାମ ତୋର ଚିନ୍ତିଲେ ଦୁଃଖ ଜୀବ ଦୋର ଯେ ଜନ ସୁମରିବ ନିତ୍ୟ ସେ ଶିବ ଲୋକ ଜୀବନ୍ତେ ଏ କଥା ଅଟଇ ପ୍ରମାଣ ଏବେ ଦୁର୍ଲଭ କଥା ଶୁଣ ବିଷ୍ଣୁ ଯେ ତବ ପ୍ରିୟା ଛଳେ ଅସୁରପୁରେ ମାୟା ବଳେ ହରିଲେ ଜଳନ୍ଧର ନାରୀ କପଟେ ନୃତ୍ୟ ରୂପ ଧରି ତା ସତୀବ୍ରତ କରି ନାଶ ପୁଣି ଧଇଲେ ନିଜ ବେଶ ସେ ରୂପ ଦେଖି ବୃନ୍ଦାବତୀ ବିଷ୍ଣୁ ସାପକୁ ସାପ ଦେଲା ସତୀ ଆପେ ଅନଳେ ଦେଲା ଝାସ ତା ଦେଖି ଅନାଦି ପୁରୁଷ ବିଷାଦେ ସ୍ତମ୍ଭୀଭୂତ ହୋଇ ବୋଧରି ସ୍ଥାନେ ଛନ୍ତି ରହି ଏ ବଡ଼ ଦୁଃସହ ପ୍ରମାଦ କେମନ୍ତେ ଖଣ୍ଡିବ ବିଷାଦ ଆମ୍ଭେ ନ ଜାଣୁ ସୁରମୁନି ତୁମ୍ଭେ ଯେ ଏକ ଆତ୍ମା ଘେନି କହ ଏଥକୁ ଉପଦେଶ ବିଷ୍ଣୁ କେମନ୍ତେ ହେବେ ତୋଷ ମନ ସଂତାପ ଅପେକ୍ଷିବ ସନ୍ତୋଷେ ନିଜ ପରେ ଯିବ ଏଥକୁ କରିବା ଉପାୟ ଏମନ୍ତ ବୋଲି ଦେବତାଏ ନମିଲେ ଈଶ୍ୱର ଚରଣେ ଅଶେଷ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ କାରଣେ ଏମନ୍ତେ ଦେବୀଙ୍କ ବଚନେ ଶ୍ରୀ ମହାଦେବ ସୁପ୍ରସନ୍ନେ ବୋଲନ୍ତି ଶୁଣ ସର୍ବଦେବେ ବିଷ୍ଣୁ ବିସ୍ମୟ ମନ ଯେବେ ଏ ତାଙ୍କୁ ପାରିବ ପ୍ରବୋଧି ମତେ ତ ନଦିଶଇ ବୁଦ୍ଧି ଯୋଗ ମାୟାଦି ମହାମାୟୀ ଯେ ଅବା ଜାଣିବେ ଉପାୟ ତୁମ୍ଭେ ତାହାଙ୍କୁ କର ସ୍ତୁତି ଖଣ୍ଡିବେ ସେ ତୁମ୍ଭ ଦୁର୍ଗତି ହେମନ୍ତ କହି ଉପଦେଶ ହରବ ମିଳେ କପିଳାସ ସକଳ ଶିବ ଗଣ ତୁଲେ ନିଜ ଭୁବନେ ବିଜେ କଲେ ଗୌରୀ ଈଶ୍ୱର ଅଗ୍ରତେ ଦର୍ଶନେ ସୁଖୀ ଅବା କେତେ ଜାଣନ୍ତି ଅଭାବେ ନିଜନେ କି ତାହା ବର୍ଣ୍ଣିବ ବଚନେ ଏଥୁ ଅନ୍ତରେ ଶୁଣ ରାଏ ଶିବ ଆଜ୍ଞାରେ ଦେବତାଏ ଜାହ୍ନବୀ ଜଳେ ସ୍ନାନ କରି ଯୋଗ ମାୟାଙ୍କୁ ସ୍ତୁତି କରି ମହାଶୂନ୍ୟରୁ ଚାହିଁ ସ୍ଥିରେ କର ନିବେଶିବେ ନିଶିରେ ସର୍ବେ ବଦନେ ଏକ ସ୍ତୁତି ବୋଲନ୍ତି ନମୋ ଆଦି ଶକ୍ତି ନମୋ ତ୍ରିପୁର ମହାମାୟେ ତ୍ରିଗୁଣ ଲକ୍ଷଣ ଉପାୟେ ମନମୋହିନୀ ମହାମାୟା ବିଶ୍ୱସମ୍ଭବା ବିଶ୍ୱକାୟା विश्व संसारे अधिकारी सर्वस्वरूपी सिद्धेश्वरी सर्वमंगला नाम बहु आश्रित जन दुख बहु आम्भे तो हर निज भृत्य प्रसन्न हुओ आदिमात इमंते स्तुति देवे भोणी से जोग माया जोग जानी आकाशे होइले उदय जाजल्य तेज ज्योतिर्मय जे सने निर्धूम अनल विराजे गगन मंडल देखंती सर्वदेव गण आकाशे उछुले किरण तेज विकासे दश दिशे रवि मंडले अग्नि किसे जेमंते विराजई प्रभा जन्हे असुर रत्न आभा सेहि स्वरूपे महामाये बोलंती सुण देवताए मुहि जानिनी तुम्भ मन जेणे संतोष भगवान एकथा कहिबा विचारी संसारे तिनि रूप धरी इमंत कहि महादेई अंते विद्युत प्राय जाई गगने होइले अदृश्य पुनि भूमिरे परवेश मिलिले तिनि रूप धरी नाम शारदा श्री हरि
श्वेत कुसुम कृष्ण कांति त्रिलोक मोहंती त्रिमूर्ति देवंको आगे उभा होई वृषभ बीज तांको देई तिनि हेले तिनि मुष्टि होइले एणे विष्णु पुष्टि तांको सन्निधि नेई पूर्ण संतोष हेवे नारायण ए बीज हेब जो वृक्ष तेणु संसारे जने मोक्ष देवंको मंगल निमंते ए वनस्पति त्रिजगते होइब सर्व काम सिद्धि एबे विष्णुंतु एणे बोधि एमंत कहि शुभ्र केसी गोले जे अंतरिक्षे मिसी तहु सकल सुर मुनि त्रिवनस्पति बीज घेनी चलिले नारायण पासे से संगे महादेव दासे सर्वदेवंक संगे थिले विष्णु दर्शने निस्तरिले इति श्री पद्म पुराणे उत्तरखंडे कार्तिक महात्म्ये जलंधर वधो नाम चतुर्दशोऽध्यायः।